तव्हांखे मालूम हुजे त हिन सिंध खे इस्लाम जे दौलत सबबु इस्लाम जो दरवाज़ो कोठियो वियो आहे। बाबुल इस्लाम सां सिंध जो लक़ब रीहुन तय्यबुन मिन सिंध। हिन खे तिबरानी में रिवायत कयो अथनि। फरमायो त मूं वटि सिंध खां ख़ुशबू थी अचे, हिंद खां ख़ुशबू थी अचे। हिंद ऐं सिंध इहो हिकिड़ो मुल्क हो जंहिं जहाँ सुगंध नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे पहुतो ऐं रूहानी क़रार हासिल थियो। जॾहिं त अञा क़ुर इन्हनि वटि आयो कोन्हे, मगर क़ुर पाक जे लाइ अज़मत जो मुल्क, क़ुर पाक जे सम्झण जा ज़हन, क़ुर पाक सां अक़ीदत जूं दिलियूं सैयदना मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अलाह ताला ॼाणायूं। तॾहिं फरमायो यातीनी रीहुन तय्यबुन मिन सिंध, मूंखे सुठी ख़ुशबू थी अचे सिंध मां। इन लफ़्ज़ अजीब ॻाल्हि साबित करे ॾेखारी। ठटे जहिड़े शहर में, हिकिड़े शहर में 500 मदरसा हुआ क़ुर जे तालीम जा। हिन तव्हांजे सखर रोहिड़ी जे शहर में ॿ सदियूं अॻे शहर हिकिड़े में 200 बुखारी शरीफ़ जूं छोकिरियूं हाफ़िज़ाणियूं हुयूं। बुखारी शरीफ़ हदीस जो किताबु आहे। 6500 जवाहिर पारा हदीस सां भरियल किताबु आहे। असहुल कुतुब बाद किताबिल्लाह बुखारी। बुखारी शरीफ़ अलाह जे सभिनी किताबनि में, तौरात, इंजील, ज़बूर, क़ुर, इन्हनि खां बाद दर्जो थो रखे सिहत जो। असुल इहे आहिनि। क़ुर सभिनी खां फ़ाइक़। तव्हां सम्झी सघो था त केतिरो इल्म जो शुगुल हुयो। हिकु रोहिड़ी जे शहर में छोकिरियूं न्याणियूं 200 हाफ़िज़ाणियूं हिकु वक़्त में। क़ुर जा हाफ़िज़ त एतिरा घणा हुआ जेके हाणे बि केतिरा ई मिलनि था, पर रोहिड़ी जे हिकिड़े शहर में 200 हाफ़िज़ाणियूं बुखारी शरीफ़ जूं। 6500 हदीस हिकु हिकु छोकिरी खे यादि। इहा हुई हिकिड़ी ख़ुशबू जेका बारगाह नबवी में घणो वक़्त खां अॻु में पहुची चुकी हुई ऐं अंबिया किराम खे अहिड़े क़िस्म जी ख़ुशबू परे खां ईंदी आहे। हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम फरमाए त इन्नी लअजिदु रीह यूसुफ लौला अन तुफ़न्निदून, मूंखे यूसुफ जी ख़ुशबू थी अचे। हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम खां केतिरो अरसो परे कयो वियो। पोइ जॾहिं हुनजो चोलो खणी हुनजा पुट अचनि था किनान, त उहा ख़ुशबू महसूसु थो करे। तव्हां सम्झी सघो था त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे जेका सुठी ख़ुशबू आई सा उहा इल्म जे दौलत ऐं इंसानियत जे सही अक़दार जी ख़ुशबू हुई। मुंहिंजा अज़ीज़ो, इहे हिकिड़ा एॾा अक़दार हुया जेके असां खां हथनि मझां हलिया विया आहिनि ऐं जबरन खसिया विया आहिनि, ज़ोर सां खसिया विया। ऐं इहे ख़ासि साज़िश जे तहत असां खां इल्मी अक़दार खसिया विया। अकबर जे ज़माने में, अकबर सादी ॿियो नंबर, अंग्रेज़ अॻे अची चुका हुआ, पर मदरसा दीनी अञा बि घणा हुआ हिंदुस्तान में, सिंध में, क़ुर जी तालीम जा। उते हिकिड़ो अंग्रेज़ प्रोफेसर हुयो, उहो बादशाह सां कॾहिं कॾहिं मुलाक़ात लाइ ईंदो हुयो।
उन बादशाह खे चयो त हिन साल तव्हां अकबर कॉलेज जे लाइ ग्रांट अरबी मदरसे खां घटि भरी आहे। शिकायत बादशाह चयुसि त सालियाने खां त वधीक अची सालियाने खां वधीक आहे, पर अरबी मदरसे खां घटि आहे। हुननि जो जेको टारगेट हो सो असली हो त अरबी मदारिस जी तालीम मुस्लमाननि मथां वञे। बादशाह चयुसि त इहा ॻाल्हि ख़ासि न आहे, अकबर कॉलेज खे जेको असां ग्रांट ॾिनो आहे सो सालियाने खां मथे आहे। हीअ जुदा शइ आहे त असां अरबी मदरसे खे वधीक इमदाद कयो आहे, इहा जुदा ॻाल्हि आहे। चई त असां वटि जेके माण्हू पैदा थियनि था से ॾाढा होशियार ऐं समझदार आहिनि। चई पोइ इम्तिहान कजे। बादशाह चए थी ठीकु आहे। ऐं इहा गुफ़्तगू थी बाग़ में सैर कंदे बादशाह जे तफ़रीही वक़्त में। प्रिंसिपल खे चई त तव्हां पंहिंजे सुठे शागिर्द खे जेको कॉलेज में ज़हीन हुजे उनखे घुरायो, पोइ सुवाल बि तव्हां करियोसि। पोइ उहो सुवाल वरी असांजे शागिर्द खां बि करियो जेको अरबी जो तालिब इल्म हुजे। ठीकु। माण्हू मोकिलियऊं, हिन खे पंहिंजा शागिर्द छोकिरा मालूम हुया, होशियारु छोकिरो अची वियो। बादशाह ऐं उन जा के वज़ीर ऐं प्रोफेसर साहब बाग़ में घुमंदा थिए रहिया। छोकिरो उते घुमण में अची हाज़िर थियो। इन विच में हिन हिकिड़ो सुवालु ठाहे वरितो जंहिं सुवाल जो जवाबु हुयो नफ़ी में। माना हर हिकिड़ो माण्हू इनकार करे, जहिड़े खां बि पुछो त जवाब जो इनकार करे। जवाब जो इनकार हर शख़्स खां आयो, माना इहे बराबरि थिया, दर्जे में बराबरि आहिनि इल्म जे में। त पोइ ग्रांट वधीक छो अरबी मदरसे खे? एतिरो करिणो हो हुनखे सिर्फ़ु। प्रोफेसर पुछियुसि त हीउ जेको हौज़ पाणी जो ॾिसे थो, छोकिरे खे चई हा घणा प्याला थींदो? छोकिरे ॾिसी चयोसि ख़बर नथी पए अलाए केतिरा प्याला थींदो। हाणे वॾो हौज़ पाणी जो तालाब हुजे, उहो जो कंहिं छोकिरे खां पुछिजे त घणा प्याला थींदो, कहिड़ी ख़बर ॿार खे? खणी वॾो ई हुजे। जे बाबा ॿुधाए जेसिताईं मूंखे सम्झ में नथो अचे त पोइ प्याला। हिन खे जवाबु इहो ई खपंदो हो। बादशाह खे चईसीं हाणे अरबी मदरसे जो शागिर्द घुराए। चई ठीकु आहे। पंहिंजे हिकिड़े ख़ादिम खे चई त अरबी मदरसे मझां शागिर्द वठी अचो। हू वियो, ॾिसे त हिकिड़ो तालिब इल्म आहे जो पंहिंजे रहण जे कमरनि मां निकितो, तालीमी क्लास ॾांहुं किताब बग़ल में कयो, तकिड़ो तकिड़ो वञे पियो। हुनजो वक़्तु थी वियो। कोई छोकिरो, कोई शागिर्द, ऐं होॾे चूंडियल शागिर्द आयो हुजे, इनकार कयो। चई बाबा बादशाह सलामत तव्हांखे सॾे थो हलो। चईसीं मां जे सबक़ जो वक़्तु थी वियो आहे, पुठियां पढ़ी वेंदा जे हाज़िर न थींदुसि। चई बाबा बादशाह सलामत संभालियो आहे, सबक़ पोइ पढ़जांइ, भेरो वठिजांइ। आख़िर दिलि ना ख़ासि त शागिर्द उन चपड़ासी जे चवण ते उन सां गॾिजी बाग़ में आयो। ऐं इहो वाक़ियो मां लाहौर शहर जो वेठो करियां। लाहौर में किसो थियो आहे, शाही बाग़ बि इहो लाहौर जो। छोकिरो अची हाज़िर थियो, सलाम वालेकुम। कीअं? वालेकुम सलाम। बादशाह हथु ॾिनसि, ॿियनि बि हथु ॾिनसि। चईसीं मां हाज़िर आहियां। चई बाबा हिते थियो आहे हिकिड़ो सुवालु, प्रोफेसर साहिबु तूं हिन खां सुवालु कर। चई छोकिरा हीउ जेको हौज़ ॾिसी थो, इहो घणा प्याला थींदो? थोरो हेॾे होॾे हीअं ॾिसी चईसीं इहो प्याले ते मुनहसर आहे। जे प्यालो एॾो आहे जेॾो हौज़ त हिकिड़ो प्यालो, हिकिड़ो हौज़। जेकॾहिं अधु जेॾो प्यालो आहे त ॿ प्याला हिकिड़ो हौज़। जेकॾहिं चोथों हिसो आहे त 4 प्याला हिकिड़ो हौज़। जेकॾहिं 8हों हिसो आहे त 8 प्याला हिकिड़ो हौज़। बादशाह ॾिसे पियो प्रोफेसर ॾे, प्रोफेसर अखियूं झुकाए बीह रहियो। चई पुट तूं वञ बसि। प्रोफेसर खे चई त मां अरबी कॉलेज जो ग्रांट वधीक भरियो आहे, इन में मां हक़ बजानिब आहियां। चई त हा तव्हां हक़ बजानिब आहियो। दिमाग़ वाक़ई हिननि जो साफ़ आहे। हीअ हुई दीन जे तालीम सां दिमाग़ जी सफ़ाई। इहा दीन जे तालीम सां जेका दिमाग़ जी सफ़ाई थींदी आहे, सा क़ुर जे तालीम खां सवा कान्हे।
क़ुर जी तालीम ॿुधण लाइ पहिरियों त ज़हन तयारु थिए जो क़ुर जी तालीम ॿुधे ऐं एतिरी उन में सफ़ाई अचे जो हुनखे क़ुर जी तालीम ज़हन में नज़र अचे। माण्हू जेकॾहिं रस्ते ते काग़ज़ जो टुकड़ो पियल ॾिसंदो, को शीशे भॻल जो टुकड़ो ॾिसंदो किरियल त कोन खणंदो, पर उन जे जाइ ते जेकॾहिं आनक ॿियानी हूंदी त खणंदो। पोइ जहिड़ी हैसियत हूंदी ओतिरी उनखे तलब हूंदी। वॾो माण्हू हूंदो चवंदो त ठहियो 4 आना केरु थो खणे, पर जेकॾहिं 5 रुपया नोट पियल हूंदो त वॾो बि खणंदो। पर जेकॾहिं घोड़े ते हिकिड़ो अमीर चढ़े थो अचे त 5 जो नोट जे लाइ घोड़े तो न लहंदो, पर लख रुपयो जेकॾहिं किरियल हूंदो त शायदि घोड़ो झले लही ऐं खणे। शइ जे अज़मत सां शइ जी क़ीमत ऐं तलब हूंदी आहे। उहा असांजे ज़हननि मंझां शइ जी अज़मत ऐं उन जी तलब दिमाग़ जी सफ़ाईअ सां जेका अंग्रेज़नि अची कई उहा निकिरी वई आहे। तंहिं करे न तलब आहे न अज़मत आहे। हीउ तव्हांजो जेको इज्तिमा आहे सो इन मक़सद लाइ गॾु थियो आहे त उन तलब खे माण्हू सुञाणे। असां दुआ था करियूं त अलाह ताला असांजे ज़हननि खे साफ़ करे क़ुर पाक जे क़बूल करण जी तौफ़ीक़ अता करे।